विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनीसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय
धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे
कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे
महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे
वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे
कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे
महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे
वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे
कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे
महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे
वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे
कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे
महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे
वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे
कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे
महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे
वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे
कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे
महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनिसुताय विद्महे महाबलाय धीमहि तन्नः मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः हनुमत् प्रचोदयात्। ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि